सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि 140 करोड़ देशवासी के आशीर्वाद और विश्वास हमार सुरक्षा कवच है, जेकरा कोई भेद न सके है। सांसद अधीर रंजन कहलन कि राहुल गांधी के तीर सही निशाना पर लगल है। तब उन्हें रविशंकर कहलका कि राहुल गांधी सदन के गुमराह कर रहलन है। कंकड़बाग पटना में आज होयत मगही पुस्तकालय के उद्घाटन। ई जानकारी मगही के जानल मानल साहित्यकार डॉक्टर रामनंदन दिलका। भाकप्पा माले के 11वां महाअधिवेशन के तैयारी के अवसर पर दीपांकर भट्टाचार्य कहलका कि 2023 में अडानी के पतन होए और 2024 में पीएम मोदी के होए। महबूबा मुफ्ती के सांसद तक मार्च के पुलिस दिलक रोक। गाजियाबाद कोर्ट परिसर में घुसल तेंदुआ 10 से बेसी आदमी के कर दिलक घायल। एमएलसी राधाचरण के ठिकाना पर छापा में 200 करोड़ टैक्स चोरी पकड़ल गेल है। औरंगाबाद के सांसद सुशील कुमार सिंह और गोह के पूर्व विधायक डॉक्टर रणविजय कुमार के नक्सली दिलन है धमकी। तुर्की और सीरिया में भूकंप से अबले 15,000 से बेसी आदमी के है मौत के खबर। 72 घंटा बाद भी जिंदगी के तलाश जारी है। पाकिस्तान 190 गो हिंदू के भारत आवे से रोक दिलक। थाईलैंड में विश्व मुएथाई दिवस पर 3,360 मार्शल कलाकार कैल का वर्ल्ड क्रू प्रदर्शन बनल विश्व रिकॉर्ड। गया जी के संक्रमण रोग अस्पताल परिसर में बनावल जायत यात्री भवन। यहाँ भवन के साथे साथे 800 से 900 वाहन पार्किंग के भी रहत सुविधा। मगध विश्वविद्यालय बोध गया के पूर्व वीसी राजेंद्र प्रसाद आखिरकार निगरानी कोर्ट में कैलन सलेंडर, भेजल गयल उनकरा जेहल। इमामगंज और बांके बाजार में बालू उत्खनन के विरोध में बंद रहल दुकान दौरी। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में महायान पूजा शुरू कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और भारत के बीच बॉर्डर गावस्कर सीरीज के पहला मैच आज से नागपुर में। सऊदी अरब के अल हिलाल क्लब विश्व कप के फाइनल में जगह बनौलक। टी20 रैंकिंग में सूर्य कुमार यादव नंबर 1। खेलो इंडिया में बिहार के बालिका कबड्डी टीम जीतल कांस्य। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।